तो नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सबे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक-ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके लगन स्पेशल एकदम ज़बरदस्त ब्रांड मैटर। बस एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देतन तो गाना 100% ऑर्केस्ट्रा में धूम मचाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, चाहे सही तुकबंदी नइखे मिलत, मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रउआ के नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। काहे कि हम हर तरह के गीत लिखिला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, रंगदारी सॉन्ग, कौनो प्रकार के मीटर हुआ लिखवाओ होखे बेहिचक संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के मीटर मिली व्हाट्सअप के जरिए। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी। हाँ भैया चलिए देखल जाए गाना के कैसे गाओ के बटे। एगो गाना रहे बहुत पुरान, अरे सास सोवे अंगना ससुर जी दुआरे, सास सोवे अंगना, हाँ सास सोवे अंगना ससुर जी दुआरे, गजब सीटी मारे सैया पिछुआरे। यह लय बा। लेकिन देखिए ये गाना के कैसे गाओ के बटे कि गजबे गजब के खेलावे सखी खेला, गजबे गजब के, ए सखी सुनना कि गजबे गजब के खेलावे सखी खेला, और घड़ी खाली वही फेरा में रहेला, भातार बेच केला रतिया भोलेला, दर्द न बुझेला रतिया भोलेला। ए हो गजबे गजब के खेलावे सखी खेला, गजबे गजब के, हाँ गजबे गजब के खेलावे सखी खेला, हर घड़ी खाली वही फेरा में रहेला, भातार बेच केला रतिया भोलेला, दर्द न बुझेला रतिया भोलेला। तो भैया ये मुखड़ा लेकर वह सबके बीच में उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा वाकई बजे वाला रुआ लागता तो बेहिचक कॉल कर सकीले हमरा व्हाट्सअप नंबर पर। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। बिल्कुल उचित चार्ज पे गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाई। और कोनो भी पर्सनल मैटर लिखवाओ के चाहता नहीं, चाहे नया म्यूजिक बनवाओ के चाहता नहीं, तो बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। और वीडियो पसंद आई भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ली। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार, प्रणाम, धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।